शंभू, शंभू। हाँ, हाँ भैया। आज हमन कहाँ आए हन? आज हमन कहाँ आए हन? हाँ। चिमक देन। का कहे? चिमक देन। चिमक देन? हाँ। चिमक देन नहीं, चिमरकेल में आए हन हमन। चिमरकेल हे जी। चिमरकेल। मैं चिमक देन सुना। शंभू। हाँ। आज तक तैं मोर साथ देत आए शंभू। हाँ, हाँ। आज चिमरकेल में तैं भी मोर साथ देबे। अच्छा। हाँ। का तोर साथ दे के मोला का मार खाना हे? हैं? आज के दुनिया में बेटा बाप ला साथ नहीं देथे, बाप बेटा ला साथ नहीं देथे। हैं? अउ दूसरा के ला हम काला गोठियाबो जी? खुद हम अपन डौकी ला साथ दे नहीं सकत। त जी। शंभू। हाँ? बेटा ह बाप ला साथ नहीं देथे, मान गेंव। हाँ। अउ बाप ह बेटा ला साथ नहीं देथे, मैं मान गेंव। मान गे, मान। तैं कथस मोर बीबी ल मैं साथ नहीं देथंव। कारण? कारण? हाँ। कारण शरीर के कमजोरी। हाँ, मोर सुवारी ला नहीं देखे हा ना? नहीं देखे हंव। एको दिन जाबे देखहूं। काबर रे? कड़क रोड साइज हे तेला। अच्छा। या ए जी, ओ तो। माँ कसम, बइला मन सन लड़े बा भिड़ जाथे। त ओकर सन सकबे? काकरो घर नावा नावा बइला आए रही ना। अच्छा। तो नाथे बा मोर सुवारी ला बलाथे। धरे बा मोर सुवारी ला बलाथे। माँ कसम एक खाई त अइसे चबक देथे। कड़को बइला रहाय, एटियाय नहीं। अउ दूसरी बात, ओ काकरो बहरा में ट्रैक्टर सटके रही ना। अच्छा। तो टोचन करे बा मोर सुवारी ल बलाथे। साजी, कइसे एक खाई टोचन करके पाँच ले अइसे मार देथे। ट्रैक्टर साला, तब ओकर सन सकबे। तेला कहाथों जी। शंभू। गाँव के मैं मोर जिंदगी ला टारत हों, तेला मैं जानहूँ। कइसे रे? मैं सोचथों एक एक बार, हे भगवान, ते दिन ला बनाए तो बनाए, रात ला काबर बनाए? चुप रे! रात ला नइ बनाही त का मर मर के ते हम कमा कमा के मर जाबे? तो वो तोर बर होही। एव तेव करके तो दिन मान ह निकल जाथे। रात होथे तहाँ एके जगह रहना पड़थे। ओ, मोला गारी के मारे ये जोजवा ए, ये कोचिया ए, ये काय ला सकही? सोझेच में हा आए हों, अइसे कहि कहि के गारी के मारे। अब काम धाम ला ओकर सन नी सकों ना, तो गारी नी दिही तो का मोर हरदी चघही? तहूँ हर जाबे तोर बीबी सन नाथे बर बइला मन ला। ओला नी कहत हों, हाँ। तोर घर परिवार के बात नी करत हों मैं, हाँ। अच्छा। जइसे ते आज तक ते मोर साथ देत आत हस नाचा प्रोग्राम में, हाँ। तइसने ये चीमर केल में मोर साथ देबे कहत हों। हाँ हो। जइसने मैं कहूँ तइसने ते कबे। ले का होइस? कबे ना? हाँ हो। चल। बोलो। बोलो, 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 बोलो। ओए! मैं केहेंव ते मोर साथ देबे, दुनिया वाला मन कर जात हस, बोलो, बोलो, एमन का बोलही रे? ते हाँ बोलो, बोलो के त मैं एके झन हो जात हों। अरे, इकरा खड़े खड़े होके ते मोर साथ ना देबे। जइसने मैं बोलहूँ, तइसने ते बोलबे। हाँ भाई, हाँ यार। बोलो। बोलो, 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 लबो, लबो। ए! अरे, पहली सुन तो ले, मैं का कहना चाहत हों तेला। आगे बढ़बे तो। अरे, जय बोलाना हे। या तो वइसे नी कथे यार। अरे, वो जय बोलाए में ते मोर साथ देबे। हाँ। चल। चल। बोलो दुर्गे माता की। जय। बोलो सती माता की। जय। बोलो भारत माता की। जय। बोलो छत्तीसगढ़ महतारी की। जय। चिमर केल ग्राम के जम्मो देवी देवता की जय। जय। ये जम्मे नान नान लोग लइका की जय। डोकरी डोकरा की जय। छोकरी छोकरा की जय। इहाँ के जम्मे दरुहा मंदहा की। सुनो। हाँ बड़े। इहाँ के दई ददा के जय बोलाए, बहुत सुंदर बात हे मोर भाई। अच्छा। हमेशा दई ददा के जय बोलाना चाहिए। हाँ, हाँ। काबर इही दई ददा के माध्यम से हम धरती में आए हन। हाँ। नान्हे नान्हे बाल गोपाल के जय बोलाए, बहुत सुंदर बात हे मोर भाई। अरे। काबर इही नान्हे नान्हे बाल गोपाल भगवान के रूप हे। रूप हे। बहुत सुंदर जय बोलाए हस। हाँ। लेकिन ते कहे, हाँ। जम्मो दरुहा मंदहा की जय। आज तक ते दरुहा मंदहा के जय बोलात देखे हस रे? त मैं तोला पूछथों बड़े। हाँ। ते कइसे चार देवी देवता के जय बोलाए जी? अरे देवी देवता के जय एकर सेती बोलाए हों। हाँ। ये ग्राम के जम्मो देवी देवता के एकर सेती जय बोलाए हों। अच्छा। ये ग्राम के देवी देवता के कृपा से हम जियत खात हन। ओ। परमात्मा के कृपा से धरती में हमन जियत हन, वही पालन पोषण करत हे, हमर पेट ला भरत हे। अच्छा। एकर कारण मैं ओकर जय बोलाए हों। वो चार देवी देवता ह तोर घर के पेट ला भरत हे। वही परमात्मा हमर परिवार के पेट ला भरत हे। के परिवार होथे? अरे हम बहुत परिवार हन। अच्छा। ये गांव पूरा परिवार हे, पूरा छत्तीसगढ़ मोर परिवार हे, पूरा भारत देश मोर परिवार हे। अच्छा। अउ ते कोन परिवार के बात करथस? त वो देवी देवता ह तोर घर के पेट ला भरत हे? हाँ, पूरा परिवार के पेट ला भरत हे। हम तो एके झन भाई। अच्छा। हम तो एके झन अपन डौकी के पेट ला भरथन। ले! या कमाबो नहीं तो ओकर पेट कइसे भरही जी? ले! धरती में आ तो कमाना पड़ही, हाँ। लेकिन परमात्मा ऊपर से बारिश नहीं करही, हाँ। त ते धान ला पाबे का? नहीं। त कहाँ ले पेट ला भरबे? तेकर से वो परमात्मा के जय बोलाए हों, वही परमात्मा के कृपा से धरती में बारिश होथे। अच्छा। ओकरे कृपा से हम धान चावल ला उगाथन मोर भाई, तेकर सेती ओकर मैं हा जय बोलाए हों। चुप! वहू दरुहा मंदहा हा मंद ला पी के चार परिवार ला पोसत हे। चुप रह! त फालतू नहीं होय। 80 रुपया, 120 रुपया ला देत हे ते फोकट नहीं होय। चुप! कतका गारी खा के पिए जाए लागथे तेला हमन जान। सुनो। हाँ? ते कथे दरुहा मंदहा मन चार परिवार ला पालत हे। हाँ जी। अपन खुद के परिवार ला पाले नहीं सकत हस, अपन घर ला खोखला कर देत हस, तो चार परिवार के बात कर सकते हैं? ए, तोला शरम नहीं लागे? कइसे गोठिया देत हस? कइसे बताओं? कइसे? ये हमर भारत देश में कड़ेक कड़ेक दारू के फैक्ट्री हाबे। बहुत बड़े बड़े हे दारू के फैक्ट्री हे। हाबे के नहीं हे? हे। हे। हाँ। त ओकर बेटा मन काय बर चलात हे? काय चलात हे? कोनो हेलीकॉप्टर चलात हे, कोनो हवाई जहाज चलात हे। चलात हे। काकर जरिया से चलात हे? काकर जरिया से? मोर जरिया। दाजी, पीहूं, त वो फैक्ट्री वाला दारू बनाही का? नहीं बनाए। नहीं बनाए ना? नहीं। अउ दूसरी बात, जिसने बड़े बड़े फैक्ट्री हे, उसने बड़े बड़े ठेकेदार हे, गद्दीदार हे। हवे। ओकर बेटा मन काय करत हे? काय करत हे? कोनो ला शहर में पढ़ात हे, कोनो ला विदेश में पढ़ात हे, कोनो कलेक्टर बनत हे, कोनो इंजीनियर बनत हे। बनत हे। काकर जरिया से बनत हे? काकर जरिया से? मेरे जरिया। अगर मैं दारूच पिए नहीं जाहूं, त वो दारू वाला भट्ठी चलही का? नहीं चले। नहीं चले ना। अउ जिसने दारू भट्ठी के तीरे तीर काय रथे, चखना के दुकान। रथे। रथे कि नहीं रहय? हाँ, रथे। कभू दिन गे हस? मैं दारू च नहीं पियों त मैं जाहूँ काबर? ते दारू पिए करबे जी। काबर रे? बिकट मजा देथे। ले! दादी, हमर घर के तो मोला रोज 200 देथे। काबर? पी के आथा राजा, त हम मंजा आथे। ले! दादी, फुल मजा देथे, माँ कसम। वो तो ओकर दिल खुश हो जाथे जी। काबर? छोकरा मन पीथन त हम मांस ला खान नहीं। ले! जम्मे ला उही सैंतथे। पी के आथिस तो एक पाव कुकरी हा बांच जातिस, अइसे सोचथे। तो चखना दुकान जाय करबे, थोड़ा से मार ले लिटिल पैग। ए भाई, थोड़ा से अंडा के भुरका दे, वो दे दिस, खा देन। अच्छा। त वो अंडा वाला भुरका के काकर जरिया से चलत हे? काकर जरिया से? मेरे जरिया। अगर मैं अंडा के भुरकाच नहीं खाहूं, त ओकर अंडा दुकान चलही का? नहीं चले। नहीं चले ना। उसने थोड़ा से ज्यादा हो गए, घर में थोड़ा आ गए, ए, दरवाजा खोल बे। अंधियारी कुरिया में खुसरे हस साले। दरवाजा खोल, खोल दिस। आजेच पिए हों रे, ज्यादा हो गए थोड़ा से। ये 100 रुपया पाकिट में हे, एला धर, कुकरी सेंटर जा, कटिन लान। तब वो कटिन सेंटर में गेन, कटिन ला खाएन, तब ओकर कटिन सेंटर काकर जरिया से चलत हे? काकर जरिया से? मोर जरिया से। मैं कटिनेच नहीं खाहूं, त ओकर कटिन सेंटर चलही का? अरे, तो उही चार परिवार के बात करत हस। हाँ। अपन खुद के बेटा बर ते साइकिल खरीद नहीं सकत हस। यो। ओकर बेटा ल ते हवाई जहाज में चढ़ात हस। यो। खुद के लोग लइका ल ते गांव में पढ़ाए नहीं सकत हस। हाँ। ओकर लोग लइका ल ते विदेश में पढ़ात हस। हाँ। शंभू। हाँ। यहाँ तक सरकार चाउर देथे, वहू चाउर ला बेच बेच के तेहा दारू पी देथस, अउ अपन जेब ला खोखला करके ओकर जेब ला भरत हस। कभू कभू नहीं पान तो बेच देथन जी, कैसे? ले! ते अपन घर ला बर्बाद करते, ओकर घर ला आबाद करत हस। हाँ। शंभू, हाँ। वो चार परिवार ला ते छोड़। हाँ। अउ तोर खुद के बीवी बच्चा से नाता जोड़। हाँ भाई। आज के बाद तेहा दारू। आज के बाद मैं दारू नहीं पियों, केवल गांजा पीहूं। हाँ, साधु संत बनना है, पाक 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 खींचना है और घर में जाके लांग चांग सुतना है। शंभू, हाँ। सुनत हस, हाँ। आज हमन कहाँ आए हन? कहाँ आए हन? चिमरकेल में आए हन। चिमरकेल। चिमरकेल में आके, आके। ये दाई ददा के दर्शन ला पाके, आके। हमर भाग्य ला धन्य हे, धन्य हे, धन्य हे। हाँ, एकर करा भांटा हे, मिर्चा हे, टमाटर हे, मुरई हे। ले! ले लो दीदी हो, सस्ता देत हे। ले! पानी गिरे हे, सर जही साला के हा। भांटा, मिर्चा, पताल, धनिया के बात नहीं करत हमें, हाँ। ते तो धनिया हे, धनिया। अरे, वो धनिया के बात नहीं करत हमें, हाँ। त एके ठने ठाड़ ला काय करही रे? ले! एकर ले दू ठन ओकर गोल गोल ला दे दे तो का? शंभू! हाँ। ते भांटा अउ पताल के बात करत हस? या। मैं इहाँ के शोभा के बात करत हूँ। या, कहाँ जी शोभा? कोन हे रे? मोर दीदी के डौका हे। ले! तोर भांटो के बात नहीं करत हूँ मैं, हाँ। हाँ। इहाँ के आनंद के बात करत हूँ। या, कहाँ जी आनंद? वो कोन हे? मोर संगवारी हे, दे बसना भेजे हों। ले! तोर भांटो शोभा, तोर संगवारी आनंद के बात नहीं करत हमें, हाँ। दू ठन लान लेबे, आधा आधा मारबो, 3 बजे एक ठन ला मारबो। ले! आनंद ला भेज दे हों। शंभू। हाँ। वो तोर आनंद, तोर दोस्त के बात नहीं करत हमें, हाँ। या। ये रंगमंच के शोभा के बात करत हूँ। तो ऐसे बोला करना यार तू। यहाँ सती माता के प्राण प्रतिष्ठा मंदिर के उद्घाटन में जो आनंद हो मिले हे, वो आनंद के बात करत हंव मैं। हाँ। हाँ, ऐसे बोल यार, तब मजा आही। त जी। ये काय रे? ये उंगली हे। ले! ये काय हे? ये अड़क नोट खूंटा नहीं दिखत होही गा साला ला। तोर आँखी फूट गे, अड़क नोट खूंटा तोला नहीं दिखत हे। पूरा। हैं? बतिया। हाँ, काय? वो काय रे वो दे? वही खंभा करा बइठे ते हा। हाँ। हाँ, वो तोर मौसी के डौका हे। हाँ, त तोर का मैं ठेका ले रहा हूँ? साला ये दे काय हे, वो दे काय हे, ये दे काय हे? अउ कहीं तोर डौकी ल घलो कुछ नहीं पूछता। शंभू। हाँ, ये दे काय हे, वो दे काय हे? मैं समाज रूपी गंगा के बात करत हंव मैं, हाँ। अच्छा, गंगा हे? हाँ। माँ कसम, मैं नहाय नहीं हंव यार, मोला नहाय लागही भाई, इकरा ज्यादा गड्ढा।